जय धर्मेस। जय धर्मेस। जय सरना। जय सरना। दोस्तों, मुझे बहुत अच्छा लगा, आज मुड़मा गांव में सरना झंडा आया हुआ है और सरना झंडा देखने के लिए आए हैं और साथ-साथ मेरे घर में भी आए, हमारे भाई बहन मेरे पास आए, बहुत अच्छा, बहुत खुशी और बहुत अच्छा लग रहा है। मैं इस वीडियो के माध्यम से तमाम हमारे सरना धर्म और सरना विश्वासी बहन लोग को हम चाहेंगे कि जो भी मुड़मा में सरना झंडा देखने के लिए आते हैं, मेरे घर आने के लिए कोशिश करना जरूर, मुझे बहुत अच्छा लगेगा। तो हम जो लेके आए हैं, उन्हीं से अपना परिचय और अपना गांव बता के कुछ संदेश देंगे। जय धर्मे। एंग्है नामे को राजेश उराँव, पद्दा बंजला पोखर टोली। इयन्ती बरचकस कम एम मुड़मा पद्दा चाला झंडा एरा और बरअर की इसन अकय दाव हूँ लग्गिया और इसन अस्ते के लो बरअर की चितरंजन दास गही एड़पा बरचका रअदम, इसन हूँ बहुत अच्छा लग्गा लग्गी रई। और ई धर्म के लिए कानो भी हन्नी मनो तो असन काना बरना बढ़िया चीज हिको। असन होरमर काल के, एर के, सहयोग चिके, नेखड़ पन उरखा आर के कुछ तो मदद मनो। अदिन सेवा पूजा नना के लिए। इन्दम बअर के होरमारिन जय धर्म। जय धर्म। आज हम लोग चितरंजन दादा के घर में आए हैं। यहाँ आके हम लोग को अच्छा लग रहा है और हम लोग सरना झंडा देखने के लिए आए थे और हम लोग बंजला पोखर टोली से आए थे और हम लोग झंडा देखे, हम लोग को अच्छा लगा। और सभी को आना चाहिए देखने, ताकि वो लोग भी जाने कि सरना झंडा है और धर्म पे विश्वास करेगा। इतना ही कहकर जय धर्म। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। चाला आयोन बिनती नन्दम, हरनन तेरा ओम यो युल्ला माका। चाला आयोन बिनती नन्दम, हरनन तेरा ओम यो युल्ला माका। चाली कोड़ा कोड़ा, बली कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। चाली कोड़ा कोड़ा, बली कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। चाला आयोन बिनती नन्दम, हरनन तेरा ओम यो युल्ला माका। चाला आयोन बिनती नन्दम, हरनन तेरा ओम यो युल्ला माका। चाली कोड़ा कोड़ा, बली कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। चाली कोड़ा कोड़ा, बली कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। आयो बाबा भाई बहिन, बिनती नन्दम यो युल्ला माका। आयो बाबा भाई बहिन, बिनती नन्दम यो युल्ला माका। धरती कोड़ा कोड़ा, देश कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। धरती कोड़ा कोड़ा, देश कोड़ा कोड़ा, निंग्है नामे पाड़ोम, पाड़ोम यो, निंग्है नामे पाड़ोम एम। ई सुंदर धरती नू एम बिनती नन्दम यो युल्ला माका। ई सुंदर धरती नू एम बिनती नन्दम यो युल्ला माका। में।